भगत भगताइनेर, चाला आयो मलनर। नाम इन्ना अख़ना की जरूरत रई कि नाम इन्ना बहुत जादे भगत भगताइनेर मइय्याँ विश्वास नन्दत और आर जे बअनर से लेखम नाम चलरआ हेलरदत। आर थोड़ा सा नम्है कुछ चमत्कार एदना चिअनर या कुछ अड़म जड़म बअनर तो नाम इतना विश्वास नन्दत कि धर्मेस ती हूँ बग्गे, चाला आयोन ती हूँ बग्गे विश्वास नन्दत। तो इन्ना नमा गे अख़ना रई कि आर गही कत्थन बहुत जादे विश्वास नन्ना की जरूरत मल्ला। नमा गे विश्वास नन्ना रई, धर्मेसिन विश्वास नन्ना रई। और इदिन अख़ना रई कि जिंदगी नू सुख और दुख दोनों ही रई, और जो सुख भी बरई, तो एंग्है काम नन्ना की तरीका, बात नन्ना की तरीका और व्यवहार की चलते मनी, और दुख भी बरई, तो एंग्है काम नन्ना की तरीका, व्यवहार नन्ना की तरीका, ओन्ना मोख़ना की तरीका और सोचना विचार नन्ना की तरीका मल दव रअना की वजह से जादे से जादे और बग्गे से बग्गे दुख बरई। तो नमा गे चाला टोंका नू जब कादत और पूजा प्रार्थना नन्दत तो ई कत्थन जरूर होरमर गे अख़ना चाही कि जो भगत भगताइन रअनर आर चाला आयो मलनर, चाला आयो होरमारिन प्यार ननी, चाहे अच्छा रअनर, चाहे बुरा रअनर, चाहे आर सरना नू बरनर, चाहे मल बरनर, होरमारिन चाला आयो बराबर रूप नू प्यार ननी और बराबर रूप नू आरिन मनी। हाँ, एकासे सोचनर अन्नेम आर गही जिंदगी नू घटना मनी, एकासे कछनखरनर अन्नेम जिंदगी नू घटना मनी, और एकासे आर गही रहन सहन रई अन्ने लेखम आर गही जिंदगी नू हूँ सुख और दुख दोनों बरई। तो असन केरका के बाद नू तंगआ मइय्याँ खुद मइय्याँ जादे विश्वास नना कि एंग्है मइय्याँ ओन्टा धर्मेस गही अंश रई, चाला आयो गही अंश रई। तो अदी मइय्याँ जादे विश्वास नना, खुद मइय्याँ जादे विश्वास नना और धर्मेस मइय्याँ विश्वास नना। नाम नन्ना नन्ना आलर गही कत्थन तेंगनर और तिंकनर अदिन मेनर कि नाम बौड़रआ हेलरदत, पगलरआ हेलरदत और पूरा विश्वास नना ख़च्चदस। और एन्नेम बौड़रना और पगला मन्ना की वजह से केतना नम्है समाज नू लड़ाई मंजकी रई, केतना झगड़ा मंजकी रई, केतना परिवारेर तहस नहस मंजकानर। अक्कुन इसन हेद्दे हेद्दे नू बहुत सारे ऐसे मंजकी रई कि आरिन नाद भूत बिसाही बअर की पूरा का पूरा एड़पा पल्लिन हूँ दगचर गुट्ठी। एड़पा ता आलारिन हूँ मारपीट नंजर। तरह तरह की नंजर चिच्चर नेखा बाचकन ती भगत और भगताइनर की बाचकन ती मंजा। तो एन चाहुन का अगर ई वीडियोन एरा लगदर भगत भगताइन आरिन ती एंग्है निवेदन रई और आर ती एन गोड़ लग्गर की बअदन का अपना जो शक्ति रई आ शक्तिन दव काम गे लबका। एकासे नम्है समाज ठीक मनो और नम्है एकासे समाज ख़ोंड़रो और ओन्टा ओन्टा आलर जो रअनर आर गही एड़पा नू लड़ाई मल मन्ना चाही, झगड़ा मल मन्ना चाही। आर मइय्याँ भरम मल पैदा नन्ना चाही। निंग्है मइय्याँ, निम्है मइय्याँ विश्वास नन्नर तो आ विश्वासन निमा गे दव लेखा रस्ता एदा और आरिन बआ कि भाई नीन धर्मेसिन पूजा पाठ नना और दव दव ओना मोख़ा, दव दव कछनखरआ और दव दव होरमर गने रआ। दूसरारिन मदद नन्ना गही भावना उइया और दूसरारिन हेल्प नन्ना गही भावना उइया होले हुरमी निंग्है दव मन्नुम कालो एन्ने लेखा तेंगना गही जरूरत रई। और जो भगतर मइय्याँ बहुत ज्यादा विश्वास नन्नर या भगताइन मइय्याँ विश्वास नन्नर आरिन बआ चाहोन कि नीन चाला आयो मइय्याँ विश्वास नना और धर्मेस मइय्याँ विश्वास नना, पूरा विश्वास नना। और विश्वास नन्ना गही साथ साथ नू इदिन ध्यान चिअना रई कि अपना ओन्ना मोख़ना ठीक नना, अपना रहन सहन ठीक नना, हुरमी ठीक मन्नुम कालो और दव मन्नुम कालो, बहुत कुछ ठीक मन्नुम कालो। नाम ओन्ना मोख़ना ठीक मल्ला अदिक बाद नू दूसरारिन दोष नन्दत। तो ई वीडियो दव लग्गा लगी तो होरमारिन तेंगके, एदके और कमेंट्स जरूर ननके और तेंगके कि एकासे ए कत्था बातारा लगी। जय धर्मेस।